औज़ुबिल्लाहि बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम संगचिता से मालूम रजूंगा पर फार्माकोलॉजी बानी सीरीज शुरू दे नो पा आगा सीरीज के मुंह पर जनरल फार्माकोलॉजी बानी मुंगा काफी वीडियोस अपलोड करी नन बगुला मुंगा पसवाने खबरे शुरू को पर गैस्ट्रो इंटेस्टिनल फार्माकोलॉजी बानी मुंगा खबरे को गुला मुंगा द आगा ड्रग्स हवाले से डिस्कशन को चेक मुंह सरा पर डाइजेस्टिव सिस्टम के डाइजेस्टिव सिस्टम पर डिसऑर्डर पर डिजीज के मुंह सरा इस्तेमाली नो गुला बताने मुंह सरा द आगे बने वीडियो दा बदी वीडियो की बजी कमने नो गुला मुंगा सा वाली सरा खबरे को पेप्टिक अल्सर दा मुंह सरा जे कमने ने यो डिसऑर्डर दे यो कंडीशन दे यो डिजीज दे जे मुंह सरा पर डाइजेस्टिव सिस्टम की मुंह सरा राजी नन मुंगा गुला पर पेप्टिक अल्सर बाने डिस्कशन को द्वेम मुंगा गुला दावी एटियोलॉजी बाने डिस्कशन को बल मुंगा गुला फॉर्म्स ऑफ अल्सर बाने खबरे को बल मुंगा रेगुलेशन ऑफ गैस्ट्रिक सिक्रीशन बाने खबरे को और बल मुंगा गुला रिस्पेक्टर फॉर पेप्टिक अल्सर बाने मुंगा खबरे को नो बस अब आल गुला मुंगा राजू पेप्टिक अल्सर का ची मुंगा सरा पेप्टिक अल्सर ससीदे ऑलरेडी ता सुता पता ची मुंगा डाइजेस्टिव सिस्टम वाली सरा खबरे को डाइजेस्टिव सिस्टम के ची कम डिसऑर्डर्स राजी दा आगे वाली सरा खबरे को नो दस रे मुंगा यो शार्ट मुंगा के डायग्राम जोड़ करे द डाइजेस्टिव सिस्टम ची दस रे मासर गुला आगे की चिता सुता दा खाली गिनदा बाकी मासरा एसोफेगस थे एसोफेगस थे दा मुंगा सरा गुला ची कले मुंगा फूड्स वाली और आगे ची कम देन वड़ो फीसिस ता कन्वर्ट टू नो द माउथ नफस दे दिया चेर तक रादन नशी लारिंग्स ता द लारिंग्स नफस दिया चेर तक रादन नशी गुलाबा दे पाइप करादन नशी और दे पाइप तमुंग सो वाय गुलाबा एसोफेगस वर्ता वाय द्वेम चिकले मुंग सरा दा पाइप ट्रेवल की नो दे पाइप न बाद दिया मुंग सदा चेर तक राशी गुलाबा स्टमक तराशी स्टमक की मजीद वड़ो टुकड़ों तक कमने नो डिवाइड शी मतलब मजीद डाइजेशन दा आगे उशी होया साथे चे स्टमक की कंप्लीट डाइजेशन मुंग सरा नरस बिया आगे न पास दे चेर तक राशी गुलाबा इंटेस्टाइन्स तराशी इंटेस्टाइन्स के स्मॉल इंटेस्टाइन्स की मुंह सरा कंप्लीटली डाइजेस्टी आवा और आगे ना बहुत ची कमने बिया लार्ज इंटेस्टाइन्स आविया जम दबाड़ी ना उजी दाऊ गुलाबा द डाइजेस्टिव सिस्टम सफार्सु उस मुंगा पर मेन टॉपिक तजुचे आगा सरे मुंग सरा गुलाबा पेप्टिक अल्सर दे नो पेप्टिक अल्सर जांसर या साथे चे आगा कंडीशंस दे चे कले जमुंगा पदे एसोफेगस की या जमुंगा पदे स्टमक की या मुंग सरा गुलाबा द स्मॉल इंटेस्टाइन्स पर बनी पार्ट पर डेवोडेनम की सलीजन सकटाओ सचिलाओ वगैरह राशि जुदा की तब मुंग सो आई गुलाबा पेप्टिक अल्सर बोलतो है यानी दे मुंग सिंपल होगा कि डेफिनेशन कोड कर है दम सरा गुलाबा नॉन स्टैंडर्ड डेफिनेशन है द जस्ट सिर्फ सासो द पोयोल द पारे पेप्टिक अल्सर is defined as any sore of esophagus, stomach and intestines is called a peptic ulcer. कतासर गुलाबा जहम तासर लीजन तासर से कटाव वगैरह पर एसोफेगस की राशि नो मासरा पेप्टिक अल्सर में कतासर पर स्टमक की राशि उम मासरा पेप्टिक अल्सर में कतासर गुलाबा पर डेवोडेनम की द स्मॉल इंटेस्टाइन्स पर मनी पार्ट्स की राशि नो तासरा पेप्टिक अल्सर में राजे गुलाबा जो का नेक्स्ट पॉइंट सरे आगा देमुं सा एटियोलॉजी एटियोलॉजी हवाले से बोला तो सुदा हम गुलाबा जो का कम बुक्स रवाली पागे कि मुंग सरा क्लियर कट एटियोलॉजी न दवार करे which come example kay nung pare kisu igulaba chimung sara there is imbalance between aggressive and defensive factor or we can say aggressive and defensive mechanism gulaba mung sara aggressive और defensive factors सदी जन सर या साथे गुलाबा चिकन मुंग सरा पे aggressive और defensive mechanism के imbalance राशि नुमुंग सरा वसकीगी पेप्टिक अल्सर वकीगी उस राशि मुंग सरा aggressive factors ससीदे या aggressive mechanism मुंग सरा ससीदे जन सर या साथे गुलाबा मुंग पर डेली बेस मानी फूड रखियो और आगा फूड स्टेट तक राजी स्टमक तराजी द डाइजेशन दफारा उस डाइजेशन दफारा द फूड्स उस दगा फूड्स द डाइजेशन दफारा जमीन पर स्टमक थी मुख्तलिफ किस्म केमिकल्स रिलीज की और आगा केमिकल्स राजी मुंग सरा द फूड्स ब्रेक डाउन की द फूड्स मुंग सरा तोड़ फोड़ मुंग सरा के उस दा फैक्टर्स टूल ची पावे की मासरा एसिड राजी पावे की मासरा पेप्सिन राजी दा टूल फैक्टर्स समूह सो वाय गुलाबा एग्रेसिव फैक्टर्स वर्तो वाय दा एग्रेसिव फैक्टर्स आंसर या साथ ची दा जमुंदा पारा बेनिफिशियली दा जमुंदा पारा खतरनाक नडी खुद दे द प्रोडक्शन यो नॉर्मल लेवल ले चेकले दा अपन नॉर्मल लेवल ना सेवाशी नुगिया राजी गुलाबा स्टार स्टमक ची कम मसल जी आगे तबा नुकसान वर गई और जैसे कि वजी गुलाबा पेप्टिक अल्सर तब राजी उस गुलाबा दगा एग्रेसिव फैक्टर न द महफूज के दो दफारा अल्लाह पाक से करे जमुन पॉस डाइजेस्टिव सिस्टम के योबल मैकेनिज्म पैदा करे और आगे कम सो आयु डिफेंसिव मैकेनिज्म मतलब डिफेंसिव मैकेनिज्म सब चीज दे दनुम ने पता लगी डिफेंसिव ची यानी दम तसरा के डिफेंस रा के अगेंस्ट द एग्रीवेटिंग फैक्टर्स फॉर एग्जांपल जैसे कि तासो तो गुलाबा फूड्स का वासलो और आगा फूड्स दे के स्टास कामत का राले नो दती द डाइजेशन द पारा स्टास कामत सो की गुलाबा
HCl به ریلیز کی هایدروکلوریک اسیدز به ریلیز کی چې موږ سره د دې فود ډایجیشن وسی نو چونکه دا خو HCl دی دا ستاسو د سټامک ته د سټامک چې کوم ممبرین دی هغه ته نقصان ورکول شي نو دې ځکه الله څه کړی ګلابه یو ممبرین یې کړی چې هغه ته موږ سو وایو ګلابه میوکس ممبرین ورته وایو او هغه میوکس ممبرین څه کوي موږ سره یو بل قسم کیمیکل سیکریټ کوي چې هغه ته موږ سو وایو میوکس ورته وایو نو دا میوکس چې کوم نه موږ سره د سټامک چې کوم نور لیرز دي دا هغه موږ ډیفنس راکړي نو په دې وجه چې موږ سو وایو ګلابه ډیفنسیو فیکٹر اوس تاسو پیپټیک السر څنګه کاس کی او په ډیفنسیو فیکٹرز کې چې کوم نه دي نه علاوه د ګیسټریک میوکوزا نه علاوه موږ سره بای کاربونیټ هم راځي موږ سره پروستاګلینډین هم راځي او نایټریک اکسایډز هم موږ سره راځي اوس تاسو سوال دا پیدا کیږي چې پیپټیک السر تاسو څنګه کاس کی پیپټیک السر تاسو حل لاري کاس کیږي چې کله ستا اګریسیو فیکٹر د نارمل لیول نه انکریز شي سیوا شي نو تاسو وسه کیږي پیپټیک السر کاس کیږي یا تاسو سره بل ډیفنسیو میکانیزم ډیفنسیو فیکٹر تاسو سره د خپل نارمل لیول نه کم شي نو تاسو سره وسه کاس کیږي ګلابا پیپټیک السر وتا سره کاس کیږي جیسے کہ وګوره ګلابا دا زموږ سره سټامک ته نو سټامک زموږ د سلور لیر نه جوړ دی جیسے کہ موږ هغه سلور لیرز جوړ کړی دي چې د ټولو نه کم آوټر لیر دی هغه کوم څه وایو پیبرس لیر ورته موږ وایو یا ورته موږ سیریس لیر ورته موږ وایو دا هغه نه پاس ته چې بیا کوم سیکنډ لیر دی نو هغه کوم څه وایو ماسکولر لیر یعنی دا ما سره د مسل نه جوړ دی بیا ورپسې دریم نمبر لیر چې دی نو هغه سره موږ سره ګلابا سب میوکوزا لیر دی سب میوکس لیر دی موږ سره او بل د ټولو لاست وان د ټولو د نننې سره موږ سره ګلابا میوکس ممبرین دی دا میوکس ممبرین سره موږ سره ګلابا یو ډیفنسیو میکانیزم موږ لري اگینست د HCl کدي چې ما سره HCl ریلیز کیږي نو دا HCl اوس کو فار ایگزامپل ما سره دا ډیفنسیو میکانیزم دی دا ما سره چې کوم نه دا میوکس ممبرین ډیمیج شو او چې دې کې کوم HCl ریلیز کیږي نو هغه راځي ګلابا زموږ په سم میوکس لیر باندې ولګي بل زموږ ګلابا او ماسکولر لیر باندې ولګي او هغه وسه کې موږ سره ډیمیج کوي او موږ چرته زو پیپټیک السر غاړي ته زو یعنی دې د پاره تاسو ته یو سمپل ونده کې एग्जांपल دا کولی شم فار ایگزامپل دا زما چې کوم نه د سټامک ماسکولر لیر دی او دا په ما سو په ګلابا د پاسه په چې کوم نه ما میوکس ممبرین ورواچي دا سره ما سره ګلابا فار ایگزامپل دا ګلاس چې تاسو ښکاري نو دا سره ما سره میوکس ممبرین دی ما سره دا سره ما سره ګلابا میوکس ممبرین اوس دا میوکس ممبرین دی او دا میوکس څه کوي زما د چې کوم مسل لیر دی یعنی ما سره چې کوم مسل لیر دی د سټامک هغه ته پروټیکشن ورکوي د دې ماسکولر لیر په موجودګۍ کې که زما په سټامک کې هر څومره HCl ریلیز شي نو زما نور مسل د سټامک چې نور کوم مسلز یا لیرز دي هغه به نه محفوظ وي فار ایگزامپل موږ چې کوم نه ډیلی بیس باندې زموږ په سټامک کې HCl ریلیز کیږي او دا ما سره څه شي ګلابا د دې ان تاسو کنسیډر کې چې دا ما سره هو یا HCl دی ګلابا یا ما سره چې کوم نه پیپسین دی یا ما سره سری ګلابا بایل دی دا سره یا ساتي دا ما سره H پایلوري نشي کېږي اوس ګلابا کیمیکل سبستانس دا ما سو کو د ډایجیشن لپاره بلاشي کیمیکلز په دې باندې مالاري ولګو دا سو کو بلاشي کیمیکلز ته ما ولګو دا ما سره HCl دی پیپسین دی وغیرہ وغیرہ اوس که زه دا میوکس ممبرین ته وګورم لري کو نو موږ سره چې کوم د سټامک باقي کوم لیرز دي هغه بالکل محفوظ دي خو که ان کیس او دا میوکس ممبرین سره ډیفنسیو میکانیزم دی ولې چې موږ سره هغه HCl چې دی هغه ما سره په دې میوکس باندې پاتې شي یعنی د سټامک چې کوم نور لیرز دي هغه ته نه راځي که ان کیس ما سره دا میوکس ممبرین ډیمیج شي نو بیا وسه چل کیږي فار ایگزامپل ما سره سپیکټر رال ما سره چې کوم نه سپیکټر رال او دا میوکس ممبرین مال سو کو ډیمیج کوم سره اوس چې کوم HCl ریلیز کیږي زمون په سټامک کې چې کوم HCl ریلیز کیږي نو وسه کیږي هغه چې کوم نه راځي موږ سره او زمون چې د سټامک باقي کوم لیرز دي نو په هغه باندې بلېږي او هغه وسه کې موږ ګلابا پیپټیک السر طرف ته وړي نو دې ته موږ سو وایو ګلابا اګریسیو فیکٹر او ډیفنسیو فیکٹر اګریسیو فیکٹرز موږ سره څه کوي ګلابا زمون په سټامک کې چې کوم فوډز موږ هغه توړ فوړ کوي یا ساده زموږ لپاره خطرناک نه دي خو په یو خاص لیول کې دا خپل لیول نه سیوا کیږي بیا هغه څه کوي زمون مسل په ډیمیج کوي کله دې نه علاوه ستا ډیفنسیو سیستم ډیفنسیو میکانیزم ستا کم شو نو بیا وخت تاسو سره کیږي ګلابا پیپټیک السر با تاسو سره کیږي ګلابا بل سره زمونږه
नमुंगा मेन और इंपॉर्टेंट पॉइंट जो है नो सलोरम नंबर आगा सर मुंग सर बोलावा पाम जाको पेप्टिक अल्सर चिमुंग सर जी कमने का पेप्टिक अल्सर सोरा पाम दी नुजान सर या साथे चे पेप्टिक अल्सर जी कमने मुंगा पदलो सलो ग्रुप्स के डिवाइड करी यो तमुंगा सोवाई बोलावा डेवोडेनल अल्सर वायु बल तमुंगा गैस्ट्रिक अल्सर वायु बल तमुंगा स्ट्रेस इंड्यूस अल्सर वायु और बल मुंग सर सरी एनसेड इंड्यूस अल्सर वायु फर्स्ट ऑफ ऑल राशि बोलावा चे डेवोडेनल अल्सर मुंगसरा सरी नो डेवोडेनल अल्सर मुंगसरा बोलावा आगा टाइप ते आगा पाम ने द पेप्टिक अल्सर चे कलमासरा पेप्टिक अल्सर बोलावा कलमासरा कटाव वगैरह छलाओ या चे कमने लीजन मासरा द स्मॉल इंटेस्टाइन्स पर डेवोडेनम के राशि नो जबदे पाम तबसोमा डेवोडेनल अल्सर गैस्ट्रिक अल्सर बोलावा मासरा द पेप्टिक अल्सर आगा पाम ने चिकला मासरा अल्सर मासरा लीजन पर गैस्ट्रिक रीजन की राशि मासरा पर स्टमक की राशि न दागे तबजदिया सो हम बोलावा दागे तबजवा गैस्ट्रिक अल्सर बोलावा ड्रेम नंबर जमुंदे स्ट्रेस इंड्यूस अल्सर जे कमने बोलावा ओसनी टेन गिलाडीजियात कॉमन ने और दा मासरा बोलावा आगा पाम ऑफ पेप्टिक अल्सर जे चिदा द स्ट्रेस द वजिना द डिप्रेशन द टेंशन द परेशानी द वजिना मुसरा पैदा की दा जे कमने नो पेप्टिक अल्सर संग रिलेटेड दे मुसरा पेप्टिक अल्सर संग कास्ते नो बोलावा दा सिर्फ जमुंगा बेसिक्स थी इंशाल्लाह दा वजि कमने नो रावान टाइम के नेक्स्ट वीडियोस के नेक्स्ट लेक्चर के वजि कमने नो को डिटेल सरा एक्सप्लेन को दो के कमने नो सरी मासरा एनसेड नॉन स्टेरॉइडल एंटी इन्फ्लेमेटरी ड्रग सो प्लाट में दा पारे जे कमने नो मुसरा एनसेड इस्तेमाल की द आगे को वजह माने का अल्सर्स काशी नो बसो आयो चे एनसेड इंड्यूस पेप्टिक अल्सर आर वी कैन से ड्रग इंड्यूस पेप्टिक अल्सर मुला को पाम आप अल्सर के शिकंदे भी आऊंगा मजीद वन उठली चेहरा से मासरा दा गैस्ट्रिक अल्सर दे और बल से मासरा डेवोडेनल अल्सर दे चिमुक सर दी फिजियोलॉजी सर नो बस आवाज जे कदरा से गुलाबा गैस्ट्रिक अल्सर था गैस्ट्रिक अल्सर सोता सो पीजन दो चिकन मासरा जहम कटाव लीजन वगैरह मासरा पर गैस्ट्रिक पर स्टमक के राशि दा के वजह से हम गैस्ट्रिक अल्सर बोलते हैं गैस्ट्रिक अल्सर की जिकमने मुंह सर से की एसिड सिक्रीशन इज नॉर्मल मुंह सर जिकमने गैस्ट्रिक सिक्रीशन अल्सर की शाशवी नो उस गैस्ट्रिक अल्सर की जाता से गुलाबा नो पा आगे की वा एसिड सिक्रीशन नॉर्मली या वजह कमने से लो बवी हो डिफेंस मैकेनिज्म बस से भी गुलाबा कमजोर shi यानी गैस्ट्रिक अल्सर मासरा आगा पाम ने मासरा द पेप्टिक अल्सर चिपावे के कम एग्रेसिव फैक्टर्स ही अटैकिंग फैक्टर्स ही आगा हो गया था सर नॉर्मल सीक्रेट की या बल्कि द नॉर्मल लवम कमी खुस्ता डिफेंस मैकेनिज्म जिमुगा भी वाती का महावरा प्रस्ता डिफेंस मैकेनिज्म बाजी कम ने से गुलाबा कम हुई न आगे को जमाने बताते जे कम ने गुलाबा दाती देव कमुगा डेवोडेनल अल्सर गुरु नो डेवोडेनल अल्सर की जे कम ने मुसरा एसिड सिक्रीशन इज हाई इन हाफ ऑफ पेशेंट अर्जा कि ना गुलाबा कता हाफ ऑफ पेशेंट सरा वाले डेवोडेनल अल्सर नो आगे के बाजी कम ने एसिड सिक्रीशन ज्यादा हुई उस कम ने गुलाबा मुसरा सलोरम नंबर पॉइंट से दे मुसरा रेगुलेशन ऑफ गैस्ट्रिक सिक्रीशन मुसरा जी कम ने द एसिड खबर मुंगा ओकरा द गैस द पेप्सिन खबर मुंगा ओकरा बल दिन अलावा द बाइल खबर मुंगा ओकरा नो मुसरा दा टूल चिरा वन के नो दिता कलेक्टिवली मुंगा सो आय गुलाबा गैस्ट्रिक सिक्रीशन वर्त मुंगा वाय उस द गैस्ट्रिक सिक्रीशन की दिसंगा नो आंसर या साथे चिददी द पारा जमुन को बाडी की मेनली थ्री फेजेस दी मेनली थ्री मैकेनिज्म्स दी पागे की मुसरा गुलाबा सेपेलिक फेज दे द्वेम मुसरा गैस्ट्रिक फेज दे और द्वेम मुसरा इंटेस्टिनल फेज दे द सेपेलिक फेज गैस्ट्रिक फेज इंटेस्टिनल फेज पर आरवान वीडियोस के वेमुंगा पर डिटेल सरा डिस्कस को द सेपेलिक फेज वाली वेमुंगा जानला वीडियो अपलोड को पर गैस्ट्रिक फेज वाली वेमुंगा जानला वीडियो अपलोड को पर इंटेस्टिनल फेज वाली वेमुंगा जानला अपलोड को जगह जिदाती जगह मुंगा निशु एक्सप्लेन कोले द जानला सुबादा उस दिया वेरा तरफ तजी कमने मुंगा अपलोड को हो दुमरा बदर तजी कमने जो वमा चिमुक सर पर सेपेलिक फेज किसे चलुशी पदी के जमुंगा नर्वस सिस्टम इन्वॉल्व बोला वो पर नर्वस सिस्टम की मुंह सर से की चिकल जमुंगा नर्वस सिस्टम डिफरेंट स्टिमुलाई रिसीव की आगा स्टिमुलाई आगा प्रोसेस की और या मुंह कर आगे पर बदल के एसिड जो राखी आगा स्टिमुलाई इसे की दिशी आमुंग सर सलोर किस्म स्टिमुलाई राजी चिदा आगे पवजे बने मुंह सर एसिड रिलीज की यो पा आगे के सरे गुलाबा मुंह सर साइड पे सरे मुंह सर गुलाबा साइड बल पकी ची कमने मुंह सर दे टेस्ट पे सरे मुंह सर टेस्ट द्रेम पकी मुंग सरा दे गुलाबा ताट पे सरे मुंग सरा गुलाबा ताट पे अव्वल जी कमने मुंग सरा सरे हेयरिंग दे सरे मुंग सरा गुलाबा सॉरी स्मेल दे मुंग सरा सरे मुंग सरा गुलाबा स्मेल दे मुंग सरा
نو دا څلور واړه سټیملای د فودز ریلیټډ چې دا کله زموږ نروس سیستم ریسیو کی څنګه ریسیو کوي ولې موږ چې پسترګو باندې یا څه فودز وینو نو د فودز د سترګو ته چې کوم نه زموږ د برین نه ویسنس راغلي دي د ځکه امپلسز ډیسچارج شي ګلاوا فوټو ریسپټر امپلسز ډیسچارج کی هغه زموږ د برین ریسیو کی برین چې کوم نه بیا د ویګس ناب په ذریعہ باندې ستا سټامک ته میسیج کی پستا په سټامک کې بیا یو قسم سیل وي چې هغه د موږ ګلاوا پیریټل سیلز وایو او هغه ته چې کوم نه موږ چیپ سیل وایو دا پیریټل سیلز ته چیپ سیلز چې کوم نه میسیج کی چې تاسو کا ما سره چې کوم نه پیپسین ریلیز کا ما سره چې کوم نه سو کا ایچ سی ایل ریلیز کا دا شان دی ګلاوا چې کله ستا په جواب باندې ځکه دې چې په جواب کې موږ سره ټیسټ ریسپټرز لګیدلي نو چې کله موږ فودز خلیته کو نو موږ سره چې کوم نه امپلسز لړ شي برین ته برین نه چې کوم نه بیا د ویګس ناب په ذریعہ باندې سټامک تراشي او ما سره پیریټل سیلز اکټیویټ شي اماته एसिड्स राखी دا شان دي چې کله موږ ټارټس کو مطلب د یو فودز باره کې سوچ کو نو هغه سره چې کوم نه زموږ پیریټل سیلز اکټیویټ کیږي د دې علاوه سمیل موږ باندې چې کوم نه د فود سمیل ولګي نه دي چې موږ سره په سپیمو کې الفیکټری ریسپټرز لګیدلي دا ریسپټر چې کوم نه موږ سره ولا هغه سټیملای والی برین لیول کې په برین کې موږ سره بیا الفیکټری بلب یو سنټر دی الته کې ور کې هغه ډیسکس کی بیا چې تک راشي ساسټامک ته میسیج شي چې ته ما سره ای سی ایل ریلیز کا دا یو بجې کوم نه ان شاء الله موږ خو په ډیټیل سره ډیسکس کو چې کله دا سټیملای واغستې شو ستا برین ډیسکس کا ستا سټامک ته د ویګس ناب په ذریعہ باندې راځه او الته کې ستا سو شو ګلاوا پیریټل سیلز تراله نو پیریټل سیلز کې چې کوم نه تاسو سره لګیدلی ګلاوا یو خاص قسمه ریسپټرز لګیدلی یو خاص قسمه پمپس لګیدلی چې هغه پمپس ته موږ سوای ګلاوا پروټون پمپس ورته وای نو دا سټیملای راشي موږ سره د ویګس ناب په ذریعہ پروټون پمپس اکټیویټ چې کله تاسو سره پروټون پمپ انهبیټ ریلیز اکټیویټ کی ګلاوا نو کله به کوم نه دا سره کی H plus ions بدل کی څه بدل کی ګلاوا H plus ion نه هغه H plus ions براشي زموږ د سټامک لیومن ته براشي او الته کې به کوم نه څه سره وا Cl minus سره به کوم نه یو ځای شي بس H plus Cl minus سره یو ځای شي په ایگزامپل دا H plus شو دا چې کوم نه څه شو Cl minus شو نو تاسو به څه جوړ شي ګلاوا هایدروکلوریک اسید یعنی HCl به کوم نه تاسو سره جوړ شي او په دې طریقې سره واسطه ګیسټریک سیکریشن وشي ان شاء الله په ډیټیل سره وایو یعنی دې موږ سره لیکلي ګلاوا چې امپلسز راشي موږ سره وچ اکټیویټ پروټون پمپ on پیریټل سیل which secrete H plus ions into the gastric lumen where it combine to Cl minus and pump HCl تاسو چې کوم نه سو شي ګلاوا د پیریټل سیلز باندې پروټون پمپ اکټیویټ شي هغه تاسو سره H plus ion ریلیز کی هغه لټ سټامک لیومن ته لټ شي الته کې هغه Cl minus سره یو ځای شي او تاسو سره کې ګلاوا HCl ته نه جوړ شي او تاسو کوم فودز ورلې دا یو سره بیٹا نو اوکې بل سره موږ سره ګلاوا ریسپیکټر حواله سره یا ساتي چې دا موږ سره کازز نه دي خو دا ما سره هغه فیکټرز دي چې دا تاسو پیپټیک السر سپورس کازز سره ملاو شي تاسو چې کوم نه پیپټیک السر چانسز سیوا کولی شي چې پاره کې سره موږ سره ګلاوا یو دی الکوهول شراب ورته شي بل لګین علاوه چې کوم نه امټي سټامک چې کوم نه موږ سره پیپټیک السر د پاره ریسک سیوا کولی شي څنګه سیوا کولی شي که فار ایگزامپل ستا په سټامک کې سپورټس پراته نو چې دلته کې کوم ګیسټریک سیکریشن کیږي نو هغه وسه کې هغه وډاري کلیزي په فودز باندې با اٹیک کوي خو که ان کیس تاسو چې کوم نه د لانګ ټرم لپاره سټامک خالی شي امټي شي نو بیا چې کوم ایسید پروډکشن کیږي یا ساتي چې د فود په موجودګۍ کې ایسید پروډکشن کم کیږي خو بالکل بیخي نو دی خامخا سنا سکی نو هغه به ډایرکټلی چې کوم نه راځي ګلاوا ستا چې د سټامک کم لیږي پاګې باندې با اٹیک کوي او تا چې کوم نه ګلاوا پیپټیک السر غاړي کا بوزي بل د دې علاوه چې کوم نه سره موږ سره ببلګم پکې مالي کوي سړي دا په باندې بوکس کې نشته او ببلګم چې کوم نه چې زیات مقدار کې سو ببلګم خوري نو هغه پر سپیکټر کې دی پیپټیک السر تا ببلګم چې کوم نه څنګه حساب کیدا دی موږ چې خپل ته ببلګم ورواچو څنګه نو باغی کې په شروع کې خلک ډېر ځای کوي خو لږ سات بعد د هغې نه پس هغه ځای کا ختم شي نو موږ په هغې باندې خلو نو زمونږ برین چې کوم نه انفارمیشن لري زمونږ برین زمونږ سټامک لا میسج درکړي چې تاله څه در روان دي ته ایسید ریلیز کا تاله څه در روان دي ته ایسید ریلیز کا تاله څه در روان دي ته ایسید ریلیز کا او په حقیقت کې سټامک ته هیڅ چیز نه ځي نو هغه ایسید راځي ستا چې کوم د مسل لیرز په هغې باندې اټیک کوي نو پیپټیک ساري ببلګم چې کوم نه هم چا سره څه کولی شي پیپټیک السر غاړې ته تا بولی شي ګلابه دا چې کوم نه موږ په پیپټیک السر باندې صرف انټروډکشن وکړو د دې نه پس ته ان شاء الله موږ مزید په پیپټیک السر باندې کوم نه موږ
ډسکشن کوو چې د پیپټیک السر لپاره کوم ډرګز یوز کیږي دا غي کلاسیفیکیشن سری دا غي موډ اف ایکشن سری دا غي ساید افیکټس میټابولیزم وغیرہ چې څوم دي هغه سدي هغه باندې موږ ډسکشن کوو. علاوه په ډایجسټیو سیستم ډیس اډرز کې ډایجسټیو سیستم فارماکالوجي کې دا نن زموږ لومړنی ویډیو و. نو د نورو ویډیو لپاره ولې زموږ फेसबुक पेज अल पैरामेडिक्स मूवमेंट और यूट्यूब चैनल जवार यू सब्सक्राइब के और ददीना मख की मुगा कमेंट लेक्चर वर्कड़ी दागे लिंक्स मु सरा मौजूद है अलतने जी कमने लिख के बल्कि पदे टॉपिक के सम क्वेश्चन भी तासो जमुना कमेंट सेक्शन के कोलिशे और दराजून की वीडियो द पारा दल्ला